जय सांवरिया सेठ री दोस्तों। हमें देखो दोस्तों, आपरे तो इंस्टाग्राम पूरो है के लोगों रे सेवा रे समर्पित रियो है। शायद कणे ने अच्छो लागतो वे, नहीं लागतो वे, लेकिन आपरे तो अण टाइप रा वीडियो आवा रहा है। बीजो देखो, आप सब जणों रो एक गंभीर मारे कोम पड़ियो है, खास करे पाने बरोड़ा थी लगा रे अमदावाद तक। मूं बार जाय रियो, खासी जगह जीआरपी अने आरपीएफ वटवा रेलवे स्टेशन रे माथे, मणिनगर रेलवे स्टेशन माथे बात कीधी, जटे जटे वा ट्रेन वटे में निकले री है, जनी प्लेटफॉर्म माथे वटा रा कैमरा भी मूं चेक करावे रियो। हवाला वणो परिवार वाला भी कोई भी आवी तो जो भी इटे मदद रूप वेती वे, वो राजनीतिक जरूर मूं वणो री मदद करावूं। हवे आपरे जो मारे हेल्प जोईजे री है, वणे में आप होबर जियो। सीपा समाज रो एक छोकरो है, बराबर है, मूं वणनो फोटो लगा रियो। वणनो नाम है संजय कुमार तगाजी सीपा, गांव डोरडा भीनमाल रो है, बराबर है। वो काले सोमरा 24/12/2025 रात रा 12 बजे 15 मिनट माथे बोरीवली थी ट्रेन में बैठो तो, फर्स्ट वगत ज आवतो तो, वणो रे जो भी परिवार वाला था, वणे हाथ में थैले दे पे ने वणे ट्रेन में बेरावियो तो कि बेटा आपरे वटे जाय कोने उतरनो है, बराबर है। वा समदड़ी जाती थी आगे ट्रेन। हवे अमदावाद रे बरोड़ा थी वटे, बरोड़ा थी लगे रे पाने मेसोना रे आगती पागती वो कटे ट्रेन मांयती उतरे गयो। हवे गंभीर समस्या कटे आवे री है कि अगर कोई गुस्सो वे उतरियो वे, बीजो उतरियो वे, तो आजकल कोई मोबाइल नी वीरातो। हवे वणने मोबाइल ने बैग वणे ट्रेन में वणनो जो कंफर्म टिकट थी, वणी जगह माथे ज पड़ियो तो, वा ट्रेन समदड़ी गई तो वटे आरपीएफ वाळो वणनो मोबाइल मलियो ने वणने बैग मलियो, बल्कि वो सीट माथे नी तो। बराबर है। हवे ट्रेन में आपे हो जावी तो वणो एड़ू क्यो कि मेसोना बरोड़ा हुदी में देखियो तो अणिन, वणती धके में लोके कने अणिन देखियो नी। એટલે देखो, आगती पागती जो भी मारा दोस्त यार रे रियो, मूं वणनो फोटो मेले रियो, आपने अगर वो सोरो आज दारा में कटे देखियो वे, अन्य कोई अपडेट वे, कोई रेलवे स्टेशन माथे देखियो वे, सत्य देखियो वे, उतरतो देखियो वे, मूं काले राजनीतिक रे हिसाब थी जो भी इणो री मदद वेती वे, जो भी कैमरा खोलावणा वे अमदावाद रे में 17-18 साल रो बच्चो है, वो 100% करइया। ने आपने भी निवेदन है, सोरा रे कोई भी अपडेट वे तो मूं परिवार रा नंबर मेले रियो, जरूर कॉन्टेक्ट करजियो। बीजू मूं परिवार वाळों के रियो कि भाई साहब, मोटी मोटी सिटियों रे में कणी रेलवे सफर घणा नी कीधो लावे, तो अगर टाबर 17-18 साल रो वे ने जन्ने गोड़ी जनरल नॉलेज या વધારે नी वे, तो वणो एकलो सफर कदे नी करावणो જોઈએ। तो आपरा भाई सन घणा भी आवता वे, तो घणी वेरा ओपे पो कहा कि भाई तू काले जाय रियो तो काले ने टाबर ने हाथी लेन जाजे। एकलो लेवा रे में रिस्क है। अबार देखो, अबार टाइम पेला हरको नी रियो है, अबार खूब घातक टाइम वे गयो है, संगतो खराब वे गई रे, आगती पागती लो, मतलब दोस्तों यारो कटा का करने हाथी वे के। तो आपने निवेदन है, वो आप खास करे विचारो। ने टाबर रे हारू देखो, अबार तो लास्ट महीना थी खूब एरो हेले रियो, नेना छोकरो रे गपत वेवारो। हवे मोबाइल ट्रेन में मलियो ने छोकरो हाथी नी है, तो एक गंभीर है। तो आप सब जणों निवेदन है, गंभीरतापूर्वक थोड़ो वणी ले अने छोकरा रे हारू जरूर मदद करावो। जय सोमरा जी री।